सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज एगो हम बहुत बढ़िया सर्वे लेके रउआ लोग के बीच हम आइल बनी। रउआ लोग के बतौले रहनी बीते दिन हम हीरोइन लोग के रियल एज के बारे में कि उ लोग के उम्र कितना कितना कौना हीरोइन के भइल बटे, तो रउआ लोग देखनी और बहुत अच्छा रेस्पॉन्स कमेंट भी देनी। तो आज हम भोजपुरी के तमाम सुपर डुपर स्टार हीरो लोग के उम्र के आकलन लेके सही सर्वे लेके आइल बनी। जी हाँ, शुरू करतनी हम सबसे पहले हीरो के जौना हीरो के नाम हटे खेसारी लाल यादव। जी हाँ, खेसारी लाल यादव के जन्म 6 मार्च 1988 के भई रहे। जी हाँ, ओकरा बाद चली हम बात कर रहल बनी पवन सिंह के उम्र के आकलन यह बा कि उनकर जन्म 5 जनवरी 1986 के भई रहे। जी हाँ, ओकरा बाद हम बात कर रहल बनी भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ के उनकर जन्म 2 फरवरी 1980 के भई रहे। तो वही जा रवि किशन के जहाँ तक बात बटे उनकर जन्म 17 जुलाई 1971 के भई रहे। आ ओकरा बाद सबसे युवा बात कर रहल बनी प्रदीप आर पांडे चिंटू के। जी हाँ, प्रदीप आर पांडे चिंटू के जन्म 7 दिसंबर 1992 में उनकर भई रहे। अब ये सरुआ लोग समझ सकतानी कि सबसे युवा हीरो में प्रदीप आर पांडे चिंटू भइलन, काहे कि सबसे कम उम्र के, काहे कि अभी बच्चा रहलन, अभी थोड़ा ही दिन पहले सियान भइलन, तब से जाके इनकर के लोग जानत हटे। ओकरा बाद स्थान बटे खेसारी लाल यादव के, ओकरा बाद स्थान बा पवन सिंह के, ओकरा बाद स्थान बा दिनेश लाल यादव निरहुआ के, और सबसे ज़्यादा उम्र में गिनती आवतन रवि किशन, काहे से कि रवि किशन के कैरियर बहुत पहले से शुरू बटे। ऐसा समझ सकता नहीं कि रवि किशन सबसे ज़्यादा और सबसे युवा में कम उम्र में प्रदीप आर पांडे चिंटू बरन। अब बताइए रउआ लोग के सर्वे कैसन लागल, अच्छा लागल होगे तो लाइक जरूर करें, कमेंट करें, शेयर करें। अभी तक छपरा जिला भोजपुरी के सब्सक्राइब नहीं कर लिए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाइए। धन्यवाद।